बहुत खुशी की कत्था रई कि इन्ना पचपद्दा नू एन और मंगू उराँव और सास धुरा उराँव रअस। आ भइस इन्ना एम बरचकम पद्दन ता आलारिन कुछ कुछ बातचीत नना लगदम कि नम्है सरना धरमन, नम्है सरना समाजन एकासे ख़ोंड़ोत, इदी की विचार विचार और दव दव संदेश और दव दव कत्थन एकासे नाम आलर गे मझी नू उइयोत ताकि पद्दन तर परिवार ता आलर धरम गही रस्ता और अपना चाला धरम गही साथ साथ सरना समाज गही तरा बरओर ख़ोंड़ोर आ सब विचार मना लगी। तो मास्टर साहेब रअस, चंपा उराँव आस काफी अनुभव रअस। तो आसिन बओन कि नीन समाजन कुछ संदेश चिआ और निंग्है पद्दन एकासे ख़ोंड़ोर। एंग्है नामे चंपा भगत हिके और पद्दा गा पचपद्दा दिम। और इन्ना एंगा बहुत खुशी लग्गा लगी कि ई बेड़ा ओथरा की चितरंजन दस बरचस। और इय्या ता जे समाजन ईरियस और बेड़ो मंजकी रई अदिन फिर जगबआ गे मने आस चिहुट नलदस और एम्है मझी नू मने बरआ लगदस। इय्यन ता सरना धरम गही उजागर नना वास्ते गे एंगा गे बहुत बहुत खुश रई। और एन जहाँ तक चाहदन कि इसन एम्है समाजन याने सरना समाज जे रई बहुत गिरल समाज रई और इदिन अच्छा अगुवर गही जरूरी रई, तो चितरंजन दस जैसन अगुवा एमा गे जरूरी रई। काहे कि ईस एक तो समाज सेवी आलस पहले भी रहचस और रिटायर मनर की बरअर की समाज सेवा काम नू लग्गियस केरस, एंगा बहुत खुशी रई। और एन चाहदन कि इस समाजन आगे बढ़ाबओस और उजगार ननोस, सरना डहरेन दवले दवले आगे मने रस्तन एदोस। इवंदम बआ के एन एंग्है कत्थन मुंजा नन्दन। जय धरम। तो सचमुच एन हूँ बओन कि नीम हूँ अपना पद्दा खेप्पन ता जो आलर रअनर आरिन धरम गही रस्ता नू एदा गे नीम हूँ अगुवाई नना जरूरत पड़रो। अगुरी मेख़के या बातचीत ननर गे तेंगके। एन इन्ना शायद हर रोज दो से तीन ठो पद्दा नू काला कालर की इन्ने जगबआ लगदन और साथ सरना नू काला काला विशेष एन सरना नू ज्यादा ध्यान चिअदन और धरम के प्रति ज्यादा ध्यान चिअदन। से निमा गे हूँ लग्गी कि सचमुच नम्है धरम किय्या गिरावट नू चइल केरा, तो इदिन मइय्याँ चोदआ गे नमा गे होरमर गे मेहनत नन्ना पड़रो। तो नम्है सामने जो तेलंगा भाईस रअस आस भी तंग्है अनुभव तेंगोस कि नमा गे एकासे समाजन नन्ना चाहिए। बहुत खुशी की बात हिको। इन्ना एम चाहा लक्कम कि कोई तरह की इस तरह अगुवा बरओर, तो अन्ने लेखा बेड़ा ओथरा की नम्है बीच चितरंजन उराँव जीस बरचस और समाज की साथ साथ नू धर्म की कत्था तेंगते तेंगते इन्ना समाजन एकजुट नना की इन्ना बहुत आगे गेच्छा होआ हेलरका रअदस। तो ओहे आशा और उम्मीद के साथ नू एम भी इसकी साथ जुड़रआ की सहयोग नना हेलरका रअदम और आने वाला कल एम भी आशा नन्दम कि एम भी इसकी सहयोग नना की संगे संगे एम भी इसकी रास्ता नू एकना की चिहुट ननोम। इवंदम बआ के अपन वाणी इसन विराम चिअदन। तो दगे ये संदेशन नीम समझरकतन और इदिन बढ़िया से मेनके और होरमा आलर सन खट्टके तेंगके ताकि नम्है समाज जो बिखराव मंजकी रई, भटकाव मंजकी रई, होरमर जुड़रोत और संगे संगे नम्है पड़हा व्यवस्था रई, अइय्या काम नन्ना की जरूरत रई। अरखी झरा नू बहुत सारे नू डुबुरका तो अइय्या काम नन्ना रई। नम्है लड़का लड़की जो इन्ना नशा बेसन नू फसर कानर और बहुत सारे हुरमी उसन का नम्है कमजोरी दिम रई, तो अबड़ा कमजोरी नाम विचार, मंथन और साथ साथ नू मैदान नू काम ननर की नाम सफलता बेद्दा ओंगोत और ख़क्खरोत। तो दगे जय धरम। जय धरम।